जैसे तोर रूप में, का रंग के मैं सिंगार करंव। त भागत नहीं भागत डोकरा। बाबू ह कोंदरी ला घर भीतर ला के घुसारत हेवय। तोला राम प्यारी, ये तरी ओकर संग देखे हंव, तोला तरी जा छोड़ंव नहीं देखबे। मोला ले जा भगा के बड़ा दूर, राजा रे राजा। कस टुरी, ओ ह तो सियान हो गे हे, ओकर दिमाग ह काम नहीं करत, लेकिन तोला समझदारी होना चाहिए, तैं तो अभी जवान हस, का देख के तैं ओकर संग आए हस? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। आपने कुछ कहा? 78 साल के बुजुर्ग ने 17 साल की लड़की से कर ली शादी। ये दादा, 78 साल के डोकरा ह शादी कर लिस। अभी तो मोर तो 50 साल होए, अउ 25 एकड़ खेत हवय, तेकर मतलब औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार। पहले तो घर देख के आवत रहिसे, अभी तो धन दौलत अउ नौकरी देख के लड़की मन प्यार करत हवय। मोर जग तो अतना कन मोर धन दौलत हे साले, अइसे लड़की पट जाही, गाँव म पारा डहर लड़की पटाए बर मोर उम्र ही का होए। जोरदार, मजा आ गे गाना म गा। चल बाबू के चाय पिए के समय हो गे, चाय दे देथंव ओला, देखत होही। छन्नी कहाँ हे? कैसा लगा मेरा मजाक? चल, एदे चाय भी बन गे, बाबू ल दे देथंव। इहाँ बाबू ह तीन बार चाय पीथे, सुबह, दोपहर को, शाम को। आधा एकरे चाय पिए के मारे राशन के शक्कर ह पूरा नहीं घर म। दिन भर चाय चाहिए। कहाँ हे बाबू? अभी इही जग रहिस, दिखा तो नहीं। बाबू, पेड़ के छाया म बइठे तइसे लागथे। बाबू, बाबू नहीं हे का ओ? बाबू ए जग नहीं, ओकर अभी जवानी छावत हे। कइसे हो? कइसे बतावंव? ए जग मैं बइठ के ना पढ़ाई करत रहेंव ना, तो बइठ के न्यूज देखत रहिस, ओमा देखात रहिस 65 साल के बुजुर्ग ने 17 साल के लड़की से शादी किया। त का होगे त? त ओ कहत रहिस हे बइठ के ओ जगह न्यूज देख के, ओ 65 साल के शादी कर सकत हे 17 साल के टूरी संग म, तो फिर 50 साल के मैं काबर शादी नहीं कर सकंव कहिके ओ टूरी देखे बर गिस हे। सियान सामरथ हो गे हे, अपन डहर ले एक कन दिमाग नहीं लगा सके, दूसर के देखा सीखी लगावत हे। जात हंव, चाय ल रख देथंव, अपन कहीं कराही त पीही। ओला कोन टूरी देखही, कोन ह टूरी ओला दिही? मैं कर कुछ हटा, मैं पर पढ़ाई। बहुत, अब मोरो शादी करे के मन होवत हे। एक आध रिश्ता देखे जातिस त मजा आ जातिस। का ठीक बना देथंव वीडियो इंस्टाग्राम। ये फंस गया सीएम। अभी मजा आएगा ना भिड़ू। कइसे तोला के बार होगे बोलत हंव, वीडियो मत बनाए कर कहिके। चल जा तू घर ओती काम करबे। मैं कुछ नहीं करत हूँ, मात्र फोटो बस खींचत हूँ, दे। जात हंव ओती। जाथंव मैं दुकान जाहूँ अउ कोको कोला लेहूँ। काम बुता काही मैं करे नहीं सकंव, तोरे मया के रे मारे। ये सब क्या देखना पड़ रहा है? दिही दिखत हे एकदम गच माल, हमरे मोहल्ला के। एकरे ऊपर मैं ट्राई करहूँ, आइटम के ऊपर। तू समझा? पीछे देखो, पीछे। ए रे मुटियारी टूरी गांव भर म वो। हट डोकरा। के मैं सिंगार करंव। तैं भागबे कि नहीं भागे डोकरा? बात नहीं दादा, आज मोहल्ला में पिटा गे रहेंव, टूरी मोला पीट दे रहिस हे। का होगे बाबू, का होगे? ए भाभी, आ तो, देख तो हे कैसे करत बाबू हा। आ जल्दी आ तो, कुकुर बराबर तो हफरत हवे, आ जल्दी आ। का होगे पूजा, कैसे एकदम चिल्लात हे? का होगे एकदम, का चीज बर चिल्लात हे? रुक तो जाके देखंव। का होगे? ए देख तो कैसे हफरत हे एकदम कुकुर बिलाई बराबर। का होगे बाबू, पानी लाओं? नहीं, नहीं बहू, नहीं लगे पानी। का होगे, तैं एकदम घबराए जैसे काबर लगत हस? नहीं बहू, मैं घबराए हुए नहीं हूँ, मैं थर्रा गे हूँ थोकन। त घबराए अउ थर्राए काला कहिथे, दोनों एकेच होथे। अई, नहीं बहू, मैं है ना सुबह के समय न्यूज सुनत हूँ, ओमा न्यूज में बताइस हे कि 68 साल के डोकरा बुजुर्ग है ना, 17 साल के टूरी जगह, लड़की जगह शादी करिस हे। का पहले समय में प्यार अंधा रहिस हे, अउ अभी तो आँखी आ गे। मोर जग 25 एकड़ के खेत हे, चार पांच ठक गाड़ी हे, दू ठक ट्रैक्टर हे, पक्का पक्का के घर हे, त मोर बर तो टूरी तो ऐसे आ जही लड़की तेन ह। हाँ। वाह रे सियान, तोला इहाँ कोनो खाए पिए ल देवइया नइ हे का? दू दू तीन तीन झन बेटा बहू हे, ओ दे बेटी हवय, बुढ़त काल बेंड़ नाचत हस तैं ह। वाह बहू, अभी 40-45 साल कोई उमर हे, हैं? अभी तो 40-45 साल में शादी होवत हे, मोर उमरे का होय अभी कइसे? तो बहू, मैं नया सास लावत हंव, मस्त, तेनो में तैं बीच में भैंसी पारत हस, हैं? हमन ला कोई सास उस के जरूरत नहीं हे। तैं घर में एक झन सियान हस ना, ओतका हमन खुश हन। अपन खेती खार के बल में उचकत हस तैं ह। वाह बहू, मैं तोर बर नया सास लाहूं, अउ दे रागी की बर, बेटी बर, एकर बर मम्मी लाहूं, आई। अभी मैं ना जुगाड़ में लगे हवं। गे रहेंव पारा डहार, ओ झन मिले हे ना हमर मोहल्ला के लड़की, ते मैं ट्राई करे हंव, बस दू चार दिन में ना रिजल्ट आ जाही, मैं जाने। हाँ। मैं जानत हंव सियान, तैं कोन ला केहेस ते, तैं ओकर चक्कर में मत पड़बे, ओकर भाई इतना खतरनाक हे ना, देखबे तोर पिछवाड़ा फूल जाही। तैं बहू, मोर काम में ना बिघन मत डाल, मोर काम ला पूरा होवन दे, तोर मैं 2 किलो मिठाई अउ सोना चांदी के न गहना लाहूं, हैं? अरे मोर काम ला भी होवन दे। ठीक हे बहू, अभी बर बिहाव ला मोर अभी निपटन दे। ले वा तुमन अपन काम करा, मैं जात हंव जुगाड़ में उही डहार देखे बर। तैं काहीं कर डोकरा, जब फंसबे ना तब पता चलही, मैं जात हंव। मोर बर ले दे ना राजा। ये सब क्या देखना पड़ रहा है? तो हमें गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बने पूरे 4 दिन हो गए। हाँ। अभी तक आपने मुझे पिक्चर दिखाने नहीं ले। पिक्चर का, मैं तो सिनेमा ले जाहूं। अभी देख, पहले अभी तो डेयरी मिल्क चॉकलेट खा। हाँ, हाँ, बोला। है ना, होटल भी गे रहेन। आ जाओ, वो भी स्कॉर्पियो खड़े हे। हाँ, स्कॉर्पियो। मस्त है। स्कॉर्पियो का अभी एकदम चकाचक, एकदम साफ सफाई, एकदम फुल टंकी हे। मस्त लंबा दूर घूमे जाबो। अउ रिटर्न में ना सिनेमा में टाकीज देखबो। हाँ, हैं? हाँ। अउ पर्यटन स्थल डहर घूमत फिरत आबो 2-3 दिन में। हाँ। ठीक हे। वो पर्यटन स्थल तेती नहीं जान बेबी। हाँ। हमन ना लॉन्ग ड्राइव पे जाबो। लॉन्ग ड्राइव में जाबो? हाँ। हाँ। बहुत रोमांटिक रोमांटिक गाना घलो चलाबो। हाँ। है ना? हाँ। नहीं, तू समझा नहीं। हाँ। जाबो ता? हाँ। हाँ, तैं मोला ना सुबह शाम गुड नाइट, गुड मॉर्निंग का तू मैसेज करथस। हाँ, रोज। बीच में ना बहुत मया हे। कई के मया हे, हाँ। रोज के मिलना जुलना हे। हाँ। अभी ना, ओकर बाद ना, अभी कुछ दिन बाद शादी करबो। हाँ। ले चल, सिनेमा देखे जाबो। हाँ, चल, चल। चल, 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 चल। ओ बेबी, हाँ। आदमी मन का सोचही, तैं 50 साल के हस, मैं 18 साल के, तैं। आदमी मन के कामे हे बेबी, ओकर काम हे मात ला बोले के। हाँ। वो मन कतनो कुछ कर ले बोलते रही। ओकर सेती ना, ये कान ला देती सुन के ना दे दे, चुपचाप निकाल दे कर बेबी। हाँ। हाँ। चल जल्दी। ये राम प्यारी हा कहाँ कहाँ चल देथे, जाओ खोजे बर। फिर घर में रहे रही बोलबे तो हो नहीं रहा। हे डोकरा संग ए टूरी हा कहाँ घूमत हे? बेबी, भैया आ गे। आवन दे, का कर ली, देख लेबो। ए टूरी, चल तो तैं। घर चल, तोला बता। बेबी। तो चल, चल तो चल, तोर बहुत हो गे। सुन ले राम प्यारी, ये तरी ओकर संग देखे तोला तरी जा छोड़ंव नहीं देखबे। अब से तोला बाहर निकलना बंद। मैं ओकर से प्यार करता हूँ, मैं ओकर बिना नहीं रह सकता। बहुत हो गे, ओकर बिन अब मैं नहीं रह सकंव। जीना एकदम दुश्वार हो गे। मैं आवत हूँ राम प्यारी, जात हूँ अब मैं ओकर घर भगा के लाहूँ ओला। ओकर बिन मैं नहीं रह सकंव। हाँ। मैं ओकर बिना रह नहीं सकत हूँ। जात हूँ मोर बेबी ल फोन लगाहूँ। बेबी, आओ तो मैं भगा के लेके। तोरे मया के दीवाना मैं, होथे मया का बताना तैं। तू समझा? नहीं, तू समझा नहीं। घर में भैया थोड़ी हे, देख लेथंव। हाँ, नहीं, ये ताला लगे, जाहूँ, जात हूँ। अरे तोरो मोरो मया के तारानी, चल भग जाबो वो खुले आम। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार। बाबू, कोन टूरी ला घर भीतर ला के घुसारत हवय? आओ, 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 दे दे बैठबो, चल 10 मिनट आराम कर दे। आओ, आओ, बैठ। हाँ, बैठ, बैठ। ए हे, रहा नहीं जाता। बाबू हा कोन टूरी ला घर म ला के घुसावत, पारा मोहल्ला म बदनाम करे बर ए हा। ए कोन हे बाबू ए हा? ये हा बहू, तो नया सास हे हा, आज लाया होय ले भगा के। वाह रे सियान, तोला ओ दिन समझाएंव तेन म तैं नहीं समझेस, रुक जा एकर भाई ल पता चलन दे, तब देखबे तोर कैसे हाल करही तेन ला। कुछ नहीं होवय, प्यार करने वाला कभू डरावय नहीं। हाँ। हाँ बेबी, तैं सही कहा। देख, कहेंव ना। कस्तूरी, ओह तो सियान हो गे हे, ओकर दिमाग ह काम नहीं करत, लेकिन तोला समझदारी होना चाहिए, तैं तो अभी जवान हस। का देख के तैं ओकर संग आए हस? तोर भाई ला पता चलन दे, घर से भाग के आज न पूरा पारा मोहल्ला में बदनाम बस करवाबे तैं। आने दे बेबी, प्यार करने वाले डरते नहीं। हाँ, हाँ बेबी। मोला लगथे डोकरा संग भाग के लगत, राजा बताओ। कौन है रे? चलो। आज तो नहीं बचा वो डोकरा। ये जगह आके बैठे। बेबी, भैया आ गे। मारो। ये जगह बैठे। ए दे, अब तो एकर भाइयो आ गे, अब तोर काम हो गे डोकरा। कैसे सियान, तोला जचाथे हा? कुंवारी लड़की ला भगा के ला ले चुकस रे टूरी। तोला बोले हंव ना, एकर चक्कर में मत आबे कहिके। हाँ, देख ना बता, मैं बाबू ला भी समझाए रहेंव बार बार, तैं ऐसे मत कर बाबू, ऐसे एक देखा सीखी जटा मत लगा कहिके। अपन जमीन के बल में उछल मत के भी बोले रहे। कैसे लोग रहते हैं ये तो यार। हरामी रही डोकरा हा। अउ कैसे टूरी, शादियां करना रही तब मोला बता देते। ये तो 2 साल के बाद ये डोकरा टपक गई, तब तक ठलहा बनिया। हाँ बहू, मैं अतना दूर ले नहीं सोच पा रहे हंव। मोर टपके के बाद का होही हे? ये अभी आधा जवानी बचे हवय। अब करिस हे डोकरा सियान वाला बात। चल रे टूरी, तैं चलबे फिर नहीं चलत, फिर दाम एक के लाठी। चल तो टूरी, जा तैं अपन भाई संग, इहाँ जबरन ला आए हस, पारा मोहल्ला पूरा बदनाम करके रख दे हस, भारी सास बने ला, चल रे तैं हा। ले जा बेबी, हमर मया हे ना, अतने दिन के रहिस हवय, ले जा तो भाई संग, हैं? चल तो टूरी, चल। डोकरा, मैं आपको नहीं भुला सकती। चल। महूँ तो मया नहीं भुला सकंव बेबी। वाह रे सियान, पारा बस्ती में बदनाम होतेन, मोहल्ला में पूरा, तो तोला अच्छा लगतिस? चुपचाप घर में खा पी के कोंटा में पड़े रह, ये सब के चक्कर में मत पड़ तैं हा। हाय, मोर 45 साल के उमर के प्यार। मोर से भूल होगे, मया मोर छुट गे।